क्या कुरान तक वन ला तखनतु मिन रहमतिल्लाह, मैंने रहमत नश गो मायूस कह मुसीबत आव मेस दरबारस में सह कुछ चीज सह कुछ मुराद अल्लाह ताला सद दरबारस में पूरा कह पैगंबर करीम उम्र मुबारक वो तुम पूर उम्र मे रसूलुल्लाह अकिस अल्लाह ताला नाद दिवान। ती फरमो शेख नूरुद्दीन वली रहमतुल्लाह दपान सुयो कर हाजो सुयो सारी अंदेश कासी हाजो पायस पेटो सुई सलिम अंदेश कासी परेशानी आसी गम आसी औलाद आसी तमसी दरबारस मज गस। तो हजरत यूसुफ हजरत याकूब अलैहिस्सलातु वस्सलाम फरमान वल्लाहु मुस्तअनु अला मा तसिफून, अस मंगो अल्लाह ताला से मदद। यह तुम बयान कर अत मज मंगो मदद कमिस खुदा ताला। सू सन कैफियत क्या अगर अस युथ इवेंट गस घरस अंदर कमन दरन मज तो कतन जायन आसो फेरमत, मगर हजरत याकूब अलैहिस्सलातु वस्सलाम फरम वल्लाहु मुस्तअनु अला मा तसिफून, अक्स अल्लाह ताला मंगो क्या मदद। जालिम कित पे मजलूम बना दपान यूतन अमिस पे जुल्म आमुत कर तम खुद अलाव बयान कर दपान यह पान बनान क्या मजलूम। सब्र जमीलस मज इंतकाम आसान कह अगर मे कंस तकलीफ वात बह गोस वापस तकलीफ वात दपान मुहद्दिसीन किराम सब्र जमीलस मज चीज दिवान। हजरत अली रज़ी अल्लाह तआला अन्हु फरमान दपान सब्र जमील क्या गो दपान सब्र हसा गो यह पसंद ती कर बर्दाश्त, यह पसंद तमिक कर इंतजार, यह पसंद ती कर बर्दाश्त, यह पसंद तमिक कर इंतजार, यो हसा गो सब्र जमील। सब्र मज इंतजार इंतकाम सब्र जमील गस खुदायस कुन दुआ कर हमेश रुजू इल्लाह अल्लाह ताला से दुआ मंगुन। ये पे हजरत याकूब अलैहिस्सलातु वस्सलाम छु फरमावन वल्लाहु मुस्तअनु अला मा तसिफून, अस मंगो अल्लाह ताला से दुआ युस मुसीबत अत में मंगो अल्लाह ताला से कुन दुआ। मुफस्सिरीन किराम लिखन दपा अस कित पे तर फिक्र अकिस इंसान मुसीबत किन अमिश अजाब दपा ये अमिस मुसीबत यी अगर रुजू इल्लाह अगर अल्लाह ताला कुन रुजू कोर तेल अमिस खतर यह मुसीबत तेल अमिस खतर यह आजमाइश। अलबत् अगर नहीं रुजू अत मुसीबत मज अल्लाह ताला कुन कोर कह तेल अमिस खतर अजाब। अगर नमिस अल्लाह ताला अत मुसीबत मज याद रुत कह दपान तेल अमिस खतर क्या यह अमिस खतर अजाब। तो मुफस्सिरीन किराम लिखन दपान सब्र वारिया किस्म, सब्र इबादतस पे सब्र कर, नमाज कायम कर, पंजगान नमाज हुंद एहतमाम कर, यह गो इबादतस पे सब्र कर, नमाज पे सब्र कर, नमाज कायम कर, फजर सुबह वथुन तुरने आव बुत छालुन पत मस्जिद मज निंद्र त्रावन दपान यह गो कत पे कर नमाज पे सब्र कर, हजस पे सब्र कर, माल समझो साहिब इस्तिताअत समझो अमिस लोभ यूता माल यूत अमिस हजस लगान बस अमिस पज क्या कर हज कर, यह गो हजस पे क्या कर सब्र कर। ज़कात वात अमिस साहिब माल वो ज़कात दिन, यह गई इबादतस पे सब्र कर। हलाल खोन हराम निश बाज दिन, यह गो अत पे सब्र कर, दपान अत पे सब्र कर। इथे पे दम चीज मुफस्सिरीन किराम लिखान दपान मुसीबतस पे सब्र कर, युस मुसीबत अमिस अल्लाह ताला त्रा यस बेमारी अमिस अल्लाह ताला सद तरफ आसि यह गस अत पे कर सब्र, यह गस वह वेला कर कह, यह गस अत पे सब्र कर। बुखारी अंदर हदीस मुबारक हजरत अत्ता बिन यसार रज़ी अल्लाह ताला रिवायत करान दपान बह अग्नि इब्न अब्बास रज़ी अल्लाह ताला अन्हुस निश मे कोर इब्न अब्बास रज़ी अल्लाह ताला अर्ज दोनों वल बह अख जन्नती खातून मिस वल हा बूझ बह वुचा बह गो शौकीन बह वुचान यह जन्नती खातून। इब्न अब्बास रज़ी अल्लाह ताला कोर अमिस इशार अमिस खातून कुन दपान मगर यह खातून करीन नस यह जन्नती खातून। दपान मे गो वारिया शौक मे दोस यह कित पे जन्नत पत इब्न अब्बास रज़ी अल्लाह ताला वल बोन यह कित पे जन्नत अमिस बशारत रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यह जन्नती खातून। फरमोनस यह खातून आय अक लटि पैगंबर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दरबारस अंदर ये अर्ज कर या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मे मिर्गी मे बेमार मगर यह बेमार यह खतरनाक यह खतरनाक ये बेमार मे करान बह नंग गसान तन पे पलव त रोजान या रसूलुल्लाह सल्लल्लाहु कहें मे बर्दाश्त नबर यह बेमार मान खतर करो दुआ या रसूलुल्लाह सल्लल्लाहु मे गई बेमार ठीक ग बह मुसीबत मज लजम पैगंबर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमोमिस ए खातून अगर च सब्र करक अल्लाह ताला दी जन्नत मन अगर सब्र करक बह कर दुआ ऐ कर अल्लाह ताला शिफा मगर यह जन्नत शौकीन अमिस जन्नत ख्वाहिश अमिस क्या दुनिया कर या रसूलुल्लाह मे जन्नत जरूरत
मे जनती जरूरत या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मगर ख्वाहिश मीन यह कत मीन पूरी मांग क्या या रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मे दोद करान मे तम सात पलव वथान तन पे अल्लाह ताला कुन कर दुआ पलव गि अम सात तन पे थोद वथन कहें बहरहाल पैगम्बर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दुआ अम सम पे पलव अम तन पे थोद वथान तो इब्न अब्बास वन यह जनती खातून मगर अम कोर सब्र कत पे बेमार पे अल्लाह ताला दिस बशारत कमिच जनत यह गो दम चीज त्रेम चीज मुफसिरीन किराम दपान नीकियन पे कर क्या सब्र कर नीकी कर आसान गुनाह त्राउन बड़ मुश्किल आसान आदत त्राउन मुश्किल दद हेकान दवा गसित मगर आदत यह मुशराउन वारिया मुश्किल दपान अत पे गुनाह त्राउन अत पे सब्र कर सब्रुक ब्या कस्म पैगम्बर करीम फरमा मोमिन सुन मामल बड़ अजीब ये अल्लाह ताला कह नियामत दिवान यह शुक्र करान ये अल्लाह ताला आजमावान यह सब्र करान दपान दोनों मन सवाब मिलान दितुस क्या अल्लाह ताला यह शुक्र करान अत मज सवाब अल्लाह ताला त्रोस क्या मुसीबत कह आजमाइश त्रवन अत पे कोर सब्र यह अमस खतर क्या बनान सवाबुक बस और शैतान यचानी कि ये कंस बंदस अल्लाह ताला सन्दिस बंदस मुसीबत यी आजमाइश यह गोस न सब्र अत पे कर ताकि यह गया सवाब नश क्या महरूम यह गया सवाब नश महरूम गो यम दिस मुसीबत में पे क्या गो सब्र कर सब्र मिसाल गो पान बन गो ये पे वुचान हजरत याकूब अला नबी अलैहिस्सलातु वस्सलाम यह सब्र मिसाल गोडनेथ नेचवन मज पान बनान फरमान बह क्या कर सब्र जमील बह करो सब्र जमील ख्वाहिश करान हर कह मोल मोन कि अस गोस नेचुक तिलावत कलाम पाक कर मगर पान सह तैयार तिलावत करने खतर मोन नेचु गोस नमाज बन मगर पान यी सह 5 टाइमन मस्जिद मज कहें मोन नेचु गोस पोज वन मगर पान सह पोज वन खतर तैयार कहें मोन नेचु गोस दीन हेचुन मगर पान हेचन खतर तैयार मगर हजरत याकूब अला नबी अलैहिस्सलातु वस्सलाम गोडनेथ पान बनान अमिश मिसाल तो यह सब्र पेरेंट स्किल्स जम तमुक दयम नाव सह सब्र सह हजरत याकूब अला नबी अलैहिस्सलातु वस्सलाम अस मज हर कह यसान मोन नेचु गोस बन हजरत इस्माइल अलैहिस्सलातु वस्सलाम सह करैक्टर वोल हर कह यसान मोन नेचु गोस हजरत हुसैन रज़ियल्लाहु ताला अन्हु सह हर कह मोज यसान मीन कूर गई फातिमा तो ज़हरा रज़ियल्लाहु ताला अन्हु नश मगर पान हजरत इब्राहिम सह करैक्टर बनने खतर तैयार कहें कह मोल तैयार बह वन हजरत अली रज़ियल्लाहु ताला सह करैक्टर वोल कह मोज तैयार गोडनेथ पान बह वन हजरत खदीजा रज़ियल्लाहु ताला सह करैक्टर वाजिन मगर ख्वाहिश कर हर कह हजरत याकूब अला नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमान बस कर सब्र यह घर सन बर्बाद कर मुफसिरीन किराम लिखान अगर सोन मामला थानस मज निमुत मामला महल जमा गोमुत हजरत याकूब यह मुसीबत वन बस कर सब्र जमील दपान अगर यह मामला महल कमेटी आम थान वल आमत अति दबसी सत मगर हजरत याकूब अला नबी अलैहिस्सलातु वस्सलाम क्या फरमान बस कर क्या सब्र जमील बस कर सब्र अत पे तो मुहद्दिसीन किराम फरमान कि अल्लाह ताला कूता जज़ा दिवान अमिस सब्र करान सूरह ज़ुमरस मज अल्लाह ताला फरमान सब्र करान फरमा इन्नमा युवफ़्फ़स साबिरून अजरहुम बिग़ैरि हिसाब यम सब्र करान यमन अल्लाह ताला हिसाब यह दिवान अजर दिवान बिग़ैरि हिसाब अत हिसाब अत काउंट आसान कहें यानी ये क़यामत लगे अल्लाह ताला गुजराय तत अमल कह अल्लाह ताला कर अमलन वजन अगर गुजरान आसान ना अमल तेल गई हर कह गुजार वोल कत मज जनतस मज गुजरान एतबार आसान अमिस अमल ज्यादा मगर अल्लाह ताला क्या वन बह कर अमलन वजन फ़अम्मा मन थक़ुलत मवाज़ीनुहु फ़हुव फ़ी ईशतिन रादिया अम सुंद वजन बार वारिया उस वअम्मा मन ख़फ़्फ़त मवाज़ीनुहु फ़उम्मुहु हाविया वमा अदराका मा हिया नारुन हामिया दपान अमिस अल्लाह ताला अमिस सब्रस सब्र कर अमिस अल्लाह ताला दिवान अजर मगर क्या दिवान बिग़ैरि हिसाब अमिस अमलन वजन जबरदस्त यह सब्र करान तो मुहद्दिसीन किराम लिखान दपान बिग़ैरि हिसाब क्या है अमिस अल्लाह ताला दित दपान अल्लाह ताला अगर अमिस दुनिया मज कह नियामत सो नियामत फना गसन तथ नियामत क्या गसन खत्म कुल्लु मन अलैहा फान हर कह चीज गई फना दपान तेल कुछ चीज दी अमिस अल्लाह ताला अगर अमिस अल्लाह ताला दुनिया मज कह नियामत दी गई सो फना बे हिसाब दिन दपान बिग़ैरि हिसाब सत अक अमल सो गो जन्नत अमिस अल्लाह ताला दी कम पत मरने पत
تی وَنان اللہ تعالیٰ دَپان یِم ہسا یِم چھِ کران یِمن چھُ اللہ تعالیٰ دِوان بغیر حِساب بغیر حِساب کِتاب چھُ یِمن اللہ تعالیٰ اجر دِوان. تہٕ علامہ ابن قیم رحمتہ اللہ علیہ فرمان دَپان شُکُر تہٕ بیٚیہِ صبر یِم چھِ أکِس موٗمِن سٕنٛدۍ زٕ پار. یِتھ پٲٹھۍ ہسا پٔرِندَس چھِ آسان یِتھ پٲٹھۍ وٕڑوٕنی جانورَس گژھن زٕ پار آسٕنۍ دَپان یِتھَے پٲٹھۍ گژھن أکِس اللہ تعالیٰ سٕنٛدِس بنٛدَس آسٕنۍ کٕم زٕ پار اکھ چھُ شُکُر بیٚیہِ چھُ صبر تیٚلہِ ہیٚکہِ یہِ وٕڑِتھ. یہِ ہسا گژھِ ہر موقعس پٮ۪ٹھ صبر کرُن بیٚیہِ گژھِ یہِ کیٛاہ کرُن شُکُر کرُن. حضرت مجاہد رحمتہ اللہ علیہ فرمان دَپان صبرِ جمیٖل کیٛاہ گوٚو دَپان صبرِ جمیٖل گوٚو سُہ یَتھ منٛز نہٕ شِکوٕ شِکایت آسہِ کِہیٖنۍ. علامہ ابن کثیر رحمتہ اللہ علیہ فرمان دَپان صبر کیٛاہ گوٚو دَپان صبر ہسا گٔے 3 قٕسم صبرِ جمیٖل ہسا چھِ 3 قٕسم اکھ گوٚو مُصیٖبتُک ذِکر گژھِ نہٕ کٲنٛسہِ نِش کرُن یہِ گژھِ أکِس نِش کرُن سُہ گوٚو اللہ تعالیٰ ہس نِش. یوٚتھٕے واتہِ تٔتی لاجہِ دٲلۍ کانٛگٕر وَنہِ دَپان نہ یہِ گژھِ نہٕ أمۍ سُنٛد یہِ رٔویہِ آسُن یہِ گژھِ اللہ تعالیٰ ہس نِش. دوٚیِم چیٖز سُہ فرمان دَپان کٲنٛسہِ نِش گژھِ نہٕ یہِ وَدُن تہِ کِہیٖنۍ یہِ یوٚتھٕے واتہِ یہِ لاگہِ تٔتی وَدُن دَپان یہِ گوٚو نہٕ صبرِ جمیٖل کِہیٖنۍ. نمبر 3 دَپان یہِ گژھِ نہٕ پَنُن پان زانُن پاک کینٛہہ ییٚلہِ تٔمِس یہِ کانٛہہ مُصیٖبت یہِ گژھِ نہٕ پَنُن پان زانُن بہٕ چھُس پاک تہٕ مےٚ آو ہُٹہٕ مُٹے یہِ زانُن گژھِ مےٚ تہِ چھُ کُس تامَتھ نۄکُس. أسۍ چھِ ہر کانٛہہ وَنان خۄدایَن کٔر نہٕ مےٚ ہۄ خواہِش پوٗرٕ یہِ خواہِش کٔر نہٕ تو نے اللہ تعالیٰ کے لیے کیٛاہ کیٛاہ ژےٚ کوٚرُتھ خۄداے سٕنٛدِ خٲطرٕ کیٛاہ کوٚرُتھ ژےٚ دَپان یہِ گژھِ نہٕ پَنُن پان زانُن کیٛاہ مُنزہ تہٕ پاک یہِ گژھِ زانُن مےٚ تہِ چھِ کیٛاہ مےٚ تہِ ہیٚکہِ خٲمی ٲسِتھ مےٚ آسہِ کیٛاہ تھامَتھ خٲمی یہِ مُصیٖبت آو مےٚ پٮ۪ٹھ. حسن بصری رحمتہ اللہ علیہ فرمان دَپان صبر ہسا چھِ دِلٕچ جذبات دِلٕچ اکھ عبادت اَتھ پٮ۪ٹھ ہسا گژھِ صبر کَرُن یُس تہِ مُصیٖبت یی یہِ صبر ہسا چھِ دِلٕچ اکھ عبادت. سید مودوٗدی رحمتہ اللہ علیہ فرمان دَپان صبر ہسا گوٚو یَتھ منٛز شِکایت آسہِ کینٛہہ ٹھنڈٕ دِلہٕ سان گژھِ یہِ برداش کَرُن یہِ ہسا گوٚو صبرِ جمیٖل یِہوے ہسا گوٚو صبرِ جمیٖل ٹھنڈٕ دِلہٕ سان. مگر ییٚمہِ ساتہٕ أسۍ پران چھِ تلموٗد چھِ أسۍ پران یا بایبل چھِ أسۍ پران تَتھ منٛز چھُ آمُت وَننہٕ کہِ حضرت یعقوٗب علیہ صلاتُ وسلامس یُتھُے یہِ خبر چھُ بوزان ییٚلہِ ہسا تٔمِس یِمو قمیٖض أنۍ سُہ ہسا چھُ پَنٕنۍ پَلو ژھٕنان ژٔٹِتھ پَلوٕے یٲتۍ چھُنہٕ سُہ ژٔٹِتھ کینٛہہ تَمہِ پوٚتُس ہسا چھُ ماتم کران سُہ واریاہَس ٹایمَس تٔمِس چھُ چکر تہِ یِوان أتھی. مگر ییٚلہِ أسۍ قرآنِ شریٖف چھِ پران قرآنِ شریٖف چھُ اکھ نوٚو کریکٹر اَسہِ نِش پیش کران سُہ چھُ قرآنِ مجیٖد چھِ اَسہِ وَنان کہِ حضرت یعقوٗب چھُ یِمن 2 چیٖز وَنان اکھ چھُکھ وَنان کہِ بہٕ ہسا کر صبرِ جمیٖل دوٚیِم چیٖز چھُ وَنان بل سولت لُکُم انفسکُم یہِ معاملہٕ چھُ تۄہہِ پانے گوٚڑمُت. نمبر 3 واللہ مُستعان علی ما تصفون بہٕ ہسا کر صبر. مگر تلموٗد تہٕ بایبل انجیٖل تِم چھِ بدل چیٖز وَنان دَپان نسا تٔمۍ ہسا کوٚر ماتم تَمہِ پوٚتُس پتہٕ ژھٕنۍ پلو تٔمۍ ژٔٹِتھ بیٚیہِ ہسا تٔمِس چکر حضرت یعقوٗب علیہ صلاتُ وسلامس أتھی. قرآن چھُ وَنان دَپان یِم تہِ اَتہِ اگرے سُہ یہِ کرِ ہا تیٚلہِ اوس سُہ عام اکھ اِنسانا عام اِنسانس تہٕ پیغمبرس چھِ اکھ فرق آسان تہٕ قرآن چھُ یِمو ٲبو نِش مُنزہ تہٕ پاک. قرآن چھُ اصل سیٖرت کران حضرت یعقوٗب علیہ صلاتُ وسلام سٕنٛز بیان. اَمہِ پتہٕ چھُ حضرت یعقوٗب علیہ صلاتُ وسلام فرمان واللہ مُستعان علی ما تصفون أسۍ منٛگو اللہ تعالیٰ ہس مدد یعنی یُس یہِ مُصیٖبت آو مےٚ یُس یہِ امتحان آو اَتھ منٛز کرٕ بہٕ اللہ تعالیٰ سٕے منٛگہٕ بہٕ مدد یِم تہِ یِم مُشکِلات آیہِ بہٕ کرٕ رجوٗع اِلى اللہ بہٕ کرٕ خۄدایس منٛگہٕ بہٕ کیازِ قرآن تہِ چھُ وَنان لا تقنطوا من رحمت اللہ میانہِ رحمتہٕ نِش مہٕ گٔژھِو مایوٗس کِہیٖنۍ. یُس تہِ مُصیٖبت آو میٲنِس دربارس منٛز سُہ کُس چیٖز چھُ سُہ کۄس مُراد چھِ یۄس نہٕ اللہ تعالیٰ سٕنٛدِس دربارس منٛز پوٗرٕ گژھِ کِہیٖنۍ. پیغمبر کریٖم صلی اللہ علیہ وسلم عمرِ مُبارک وٕچھِو تُہۍ پوٗرٕ عمرِ منٛز چھُ رسول اللہ صلی أکِس اللہ تعالیٰ ہس ناد دِوان. تی فرمان شیخ نوٗر الدیٖن ؤلی رحمتہ اللہ علیہ دَپان سُیو آسی سُیو اوسُے سُیو آسی سُے کٔرزِ ہے حاضو سُیو سٲری اندیشہٕ کاسٕے حاضو پایس پٮ۪تو سُے سٲلِم اندیشہٕ کاسی پریشٲنی آسہِ غم آسہِ اولاد آسہِ تٔمسٕے دربارس منٛز گژھِ. تہٕ حضرت یعقوٗب علیہ صلاتُ وسلام فرمان واللہ مُستعان علی ما تصفون أسۍ منٛگو اللہ تعالیٰ سٕے مدد. یہِ تُہۍ بیان چھُو کران اَتھ منٛز منٛگو أسۍ مدد کٔمِس خۄداے تعالیٰ ہس. اگر سُہ وٕچھِ سٲنۍ کیفیت کیٛاہ آسہِ اگر اَسہِ یُتھ اِوینٹ گژھِ گرس انٛدر أسۍ کٕمن درن منٛز تہٕ أسۍ کۭتٮ۪ن جاین آسو پھیٖرمٕتۍ. مگر حضرت یعقوٗب علیہ صلاتُ وسلام فرمان واللہ مُستعان علی ما تصفون أکسٕے اللہ تعالیٰ ہس منٛگو أسۍ کیٛاہ مدد. تہٕ یہِ اوس